गोरी चढ़ल बा देखिए के मनबा बढ़ल बा तोहर जवनिया गोरी चढ़ल बा देखिए के मनबा बढ़ल बा देखिए के मनबा बढ़ल बा रिमझिम रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरी बच्चापुर एक बार देखा दहरानी अपन फिल्म हो तोहरे नाम कदी अपन अरविंद जमीन हो अरविंद जमीन हो एक बार देखा दहरानी अपन फिल्म हो तोहरे नाम कदी अपन सूरज जमीन तोहर जवनिया गोरी चढ़